बेटा हाँ जा अपना चाचा के हाँ अपना मेहरारू को बुला लिया चल के बरा धानवा के बीमा उखाड़ दिहल जा हाँ कि शाम के रोपनी करा दिहल जाई। जा बाबू का हो हम नाम उखाड़ हम ना उखाड़े हाँ तो तू ना उखाड़ तब के उखाड़ी तार बाप मारे जो जल्दी बुला के लिया। जाता नहीं लेकिन हम नाम उखाड़ जो पहले बुला के लिया जो। चाचा का हो बाबू बोलौले हम तारा के उखाड़े खातिर उखाड़े खातिर हाँ का उखाड़े खातिर के जाने हमरा भोर पर गइल दुकान उखाड़े खातिर कहले हन। अच्छा ठीक बा हम जाता नहीं तर बाबू लगे। मेहरारू का जी चलो तारा के बाबू उखाड़े खातिर बोलौले हन। काथी उखाड़े खातिर बोलाई है। के जाने दुकान उखाड़े खातिर कहले हन। ठीक बा चली। का हो का उखाड़े खातिर बोलौला ए मर्दा धानवा के बीमा उखड़ा जा शाम के रोपा करे के बा। हाँ ठीक कहत पापा जी का हो पतो का उखाड़े खातिर बोलाई पानी हो कि चलो लोग धानवा के बीमा उखाड़ दिहल जाए बरा आ शाम के ट्रैक्टर आई लाठी लगा के रोपनी कर दिहल जा। हमने खेत पछुआ गइल बा चले के। हाँ ठीक बा चलो चले के। हाँ चल चल बाबू का हो केंगा उखड़ाला हो बीमा उखड़ाला हाँ खड़ा होके कि निहुर के कि सूत के हो नहीं खा जाना केंगा बिया उखड़ाला ना अरे बिया बैठ के उखाड़ल जाला हैंगा जैसन उ हैंगा बैठ चल जाला हैंगा उखाड़ल रहत जाला आगे पड़े घुसकत रहल जाला नहीं खा जाना। अच्छा तुम उखड़त रहल जाला आगे में घुसकत रहल जाला। हाँ चल बाबू का हो उखाड़े में तो हमरा खूब मजा आई हो हम तो खूब उखाड़े हाँ हाँ आ तो चलो बिया उखाड़े के बा। मौगी आगे से उखाड़ी आ हम पाछे से उखाड़े। वो आगे से उखाड़ दी तो तू पीछे से उखड़बा। चल चल आगे से उखाड़ी पीछे से उखाड़ी चल ना।